Om Shanti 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 Om Sri Adi Devaya Achyutaya Namaha Om Shanti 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 Om Tat Sat Shanti Om Om Sri Gurubhyo Namaha Om Om Hari Om Om Shivaya Namaha Om Om Atma Sarvottama Om Om Vayu Jivottama Om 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 Asanagatah Pranah Om Om Shanti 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 Om Purnamadah Purnamidam Purnat Purnamudachyate Purnasya Purnamadaya Purnameva Vasishyate Om Shanti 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 Om Ishavasyamidam Sarvam Yatkincha Jagatyam Jagat Tena Tattena Bunjita Madhruva kasya siddhanam kurvanne karmani jijivishetanam samah evam parinanyate to asti na karma lipyate nare om shanti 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 Om Yeko Vasi Sarva Bhutantaratma Yekam Rupam Bahudaya Karoti Tamatmastam Ye Anupasyanti Dhirahasyetam Sukham Shashvatam Nekaretam Om Shanti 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 Om Shanno Mitra Samvaruna Shanno Bhavatvaryama Shanna Indra Brahaspati Shanno Vishnu Rudrakrama Namo Brahmane Namaste Varo Svameva Pratyaksham Brahmasi Svameva Pratyaksham Brahma Vadishyami Hrudam Vadishyami Satyam Vadishyami Sanmam Avatu Tadvattaram Avatu Avatu Mam Avatu Vattaram Om Shanti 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 Om Bhadram Karnebhi Shrunyamadeva Bhadram Vapase Mashkabirya Jatra Sthirai Rangai Sustuvam Sastanobhi Yase madevahitam yarayu Swastina indro rudrasrava Swastina hapusha visvavira Swastina starcho arishtanevi
स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु ॐ शान्ति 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 ॐ वाग्मे मनसि प्रतिष्ठिता मनो मे वाचि प्रतिष्ठितमाविरामीमये वेदस्य महानीसर श्रुतं मे मा प्रभासीर नेनाधीतेनाहोरात्रान् सन्नदामि श्रुतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि सन्मामवतु तद्वक्तारमवतु आवतु माम् आवतु वक्तारमवतु वक्तारम् ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यम् कुर्वावहै तेजस्विनामधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ आप्यायन्तु ममाङ्गानि वाक् प्राणश्चक्षुः श्रोत्रमथो बलमिन्द्रियाणि च सर्वाणि सर्वम् ब्रह्मोपनिषदम् माम् ब्रह्म निराकुर्याम् मा ब्रह्म निराकरोद निराकरणमस्व अनिराकरणमेषु तदात्मनियते य उपनिषत्सु धर्मास्ते मयि सन्तु ते मयि सन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ प्रणवो धनुः सरोहात्मा ब्रह्म तल्लक्षणुच्यते अप्रमत्तेन वेद्धव्यम् सर्वतन्मयो भवेत् यस्मिन् द्योः पृथिवी चान्तरिक्षमोतम् मनः सह प्राणैः सर्वैः तमेवैकम् जानत आत्मानमन्यावाचो विमुञ्चतामृतः सैष सेतुः अरायिव रतनाभौ संहतायत्र नाड्यः स एषो अनुतश्चरते बहुधा जायमानः ॐ विद्येवम् ध्यायत आत्मानम् स्वस्ति नः पाराय तमसः परस्तात् यः सर्वज्ञः सर्वविद्ध सैष महिमा भुवि दिव्ये ब्रह्मपुरे हे श्रव्योम्यात्मा प्रतिष्ठितः मनोमयः प्राणशरीरनेता प्रतिष्ठितो मे हृदयम् सन्निधाय तदभिज्ञानेन परिपश्यन्ति धीराः आनन्दरूपममृतम् यद्विभाति ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ वायुरनिलममृतमधेयम् भस्मान्तम् शरीरम् ॐ क्रतो स्मर कृतम् स्मर क्रतो स्मर कृतम् स्मर ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ नमो परम् ब्रह्मचिदात्मकम् वन्दे परमानन्दशान्ताकारम् सर्वात्मशोभितम् तद्वन्दे शान्तमुमे समीशम् रागादिरोगान् सततानुशास्ते गुरुप्रवीराय नमः ॐ शान्ति शान्ति शान्तिः।
दत्तत्वमिति जीवात्मतत्वम् सन्तृप्तिभक्तिसाधकानाम् तदेकसत्यम् सम्भवति सौख्यम् अच्युतम् तम् नमामि जगदन्धकारमुदेकरूपम् गगनान्तरभावनभव्यदृश्यम् अगणितसत्यवेदविद्यास्तापन कृपाम् कुरु मे गुरो श्री अच्युत नमस्ते ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ सर्वे जनाः सुखिनो भवन्तु तथास्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु तथास्तु तत्त्वदिग्विजयप्राप्तिरस्तु तथास्तु शान्तिरेव शान्तिरस्तु तथास्तु समस्तसन्मङ्गलानि भवन्तु तथास्तु ॐ हरिः ॐ स्वस्ति ॐ नमो अखिलकल्याणकारणाय कारुण्यकायाय नमो श्री आदिदेवाय अच्युताय मङ्गलम्